जारी छ जारी छ जारी छ जारी छ जारी छ खारेज कर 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 जारी छ जारी छ जारी छ जारी छ जारी छ खारेज कर खारेज कर नया शिक्षा ऐन जारी कर जारी कर जारी कर नया शिक्षा ऐन जारी कर जारी कर जारी कर नया शिक्षा ऐन जारी कर जारी कर जारी कर विगतका संकल्प कार्यान्वयन कर विगतका संकल्प कार्यान्वयन कर विगतका संकल्प कार्यान्वयन कर हामी सबै छाड्दैनौँ जारी छ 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 हाम्रो आन्दोलन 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 जारी छ जारी छ जारी कर जारी कर जारी कर जारी कर खारेज कर खारेज कर खारेज कर खारेज कर जारी कर जारी कर विगतमा भएका सबै सम्झौता